जय जोहार संगवारी, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे छोटे से मिनी ब्लॉग में संगवारी हो। हमन गे रहे हन रायपुर बिरगांव चौक, जो मोर छोटे वाले बहिनी गे हे ससुराल, वहाँ होवत रहिस हे पूजा स्कूल में। अउ हमन ला लेट हो गे रहिस संगवारी हो, काबर के जात ले बहुत समय हो गे रहिस हे, इही रहन ले कपड़ा लत्ता, साड़ी वगैरह, नारियल और जो बैठे रहिस पूजा में, ओकर लिए लेट हो गे रहिस संगवारी हो। पूजा समाप्त होए के बाद हमन खाना खाएन अउ ये मोर बहिनी ह सबके बड़े मन के आशीर्वाद लेथे संगवारी हो। ये आदर्श सेकेंडरी हाई स्कूल ए बिरगांव चौक। अउ हमन ह चल दे रहेन मैडम यहाँ, प्रिंसिपल मैडम यहाँ बैठे बर चल दे रहे हवन। चलो खा ली के का करेंगे करके खाना वाना खाए के बाद वहाँ के घर मस्त रहिस हे, वहाँ बोले गोठियाए हन, बढ़िया से बैठे हवन। अउ आप मन ला देखात हूँ ओकर पीछे के घर हे। अउ फिर हमन आ गे रहेन स्कूल। अउ स्कूल में आए के बाद भाई मन बोलत हे, "चलो चलो घर जाबो, हो गे काम।" ऐसे करके लिख लिख तैयारी चलत रहिस संगवारी हो। अउ स्कूल है चार पांच ठीक, अउ पार्टनरशिप में चलथे एकर मन के स्कूल ह। अउ घर के पास ये वाले स्कूल में जे हमन ह कार वार रखे हन, गाड़ी रखे हन, अउ ओकर बाद हमन ह घर चले दे रहे हवन। चलो चाय वाय पी लूहू, फिर जाना ऐसे करके। अउ सबे कोई गे हवन, मुंह कान धो हन, फ्रेश हो हन, चाय वाय पिए हन, फिर घर आए के तैयारी हो गे संगवारी हो। मोर छोटे से मिनी ब्लॉग आप मन ला कैसे लगिस बताहू संगवारी हो।